आए के जान ला कि धरती वीरन से खाली नहीं बा तू बाप बनता है तो तोहरो बाप के बन के बैठावा तवा गुरुजी तनी सा भाव बने के बा राम सेवक सरोज ग्राम सभा सुकुलपुर से 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद गुरुजी। अच्छा करता लो बजाइए वाह सही है वाह हो गुरुजी तनी सा हाँ अपने अपने प्यावा फिर हाँ हो जाना था तने फिर नहीं की बजावा चले हाँ करताल के देश बताओ वाह कब भैया प्रवीण भाई आइए भैया एक उठावा हेलो ऊपर हेलो और बढ़ाओ हेलो ठीक बा बड़ी सुंदर गीत के संख्यात हमारे बड़का भैया लोगन खातिर आ यूट्यूबर भाई लोगन खातिर हम यहाँ से भोजपुरी गीत नहीं गए कि हमारे गार्जियन जी आयोजक साहब जी के आदेश रहे कि गीत भक्ति से हो कहो ता अतई शक्ति में आवाज कोनो लड़का कोनो लड़की के समझावन करत बा ई गौना ई गर्मी के समय में सोचा जौने गर्मी में लड़की के गौना हो जा भैया ओके करे जब तर हो जाए वाह करे जब नहीं तर होई आजकल तनी सा खाली पत्ता भर डोल जात बा आदमी लाइट काट देते हैं तनी सा बूंद पड़ जात बा आदमी लाइट काट देते हैं खाली सुखी होए बा जे अपने घरे इन्वर्टर लगाए बा गुरुजी या पैनल लगवाए बा नहीं गर्मी में तो सब बड़ा परेशानी है को उ लइका अपने नई नवेली दुल्हन के समझावत बका समझावे नया नया जबले बाटे जवान भर लूटा लहर जाए नया नया जबले बाटे जवानी भर लूटा लहर जाए रानी साला दुलाई समझावे अपने सैया जी के त दिन रात पहिरत खोलत दिन रात पहिरत खोलत साड़ी मन मोरा आगे भइल बा दिन रात पहिरत खोलत साड़ी मन मोरा आगे भइल बा ए राजा जी खोसत पलेट कमर में दागी भइल बा ए राजा जी खोसत पलेट कमर में गया प्रसाद तिवारी जी ग्राम सभा सुकुलपुर से पूजे हमारे गार्जियन जी आपके द्वारा 21 रुपया बहुत बहुत धन्यवाद। और अपना म्यूजिक प्रयागराज सीताराम विराह म्यूजिक और राधा म्यूजिक क्लब के डायरेक्टर साहब हमारे महेंद्र यादव दादा आपके द्वारा 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद। आशीर्वाद के चारे की हम मुझे अपनी कला में कामयाब रहे कहे दिन रात पहिरत खोलत साड़ी मन मोरा लागी भइल बा जी खोसत पलेट कमर में दागी भइल बा ए राजा जी खोसत पलेट कमर में दागी भइल बा ए राजा जी खोसत पलेट कमर में दागी भइल बा। सैठा से निहाल चंद भैया हमरे 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद।
सुखलाल भैया मेरे इसी ग्राम से आपके द्वारा 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद के चारे कि हम बच्चे अपनी कला में कामयाब रहे। एक देसी गीत बड़ी वायरल बाया समय पे राजकुमार यादव जी गोपालपुर से हमारे भैया 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद के चारे। दुल्ही अपने सासू माई से बतावे का बतावे अहिरे बेईमानवा ले जला गवानवा अहिरे बेईमानवा ले जला गवानवा झुर झुर बहे रामा झुर झुर बहे रामा पुरबा पवनवा झुर झुर बहे रामा पुरबा पवनवा अहिरे बेईमानवा ले जला गवानवा और ये हमारे बड़े भाई राजन भाई पटनिया से ये रियांसी के मामा है। ये आप भाई के द्वारा 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद। और पूर्वी बिरहा म्यूजिक के डायरेक्टर साहब विशाल कुमार भाई के द्वारा 100 रुपया बहुत बहुत धन्यवाद। आई तुहार ये का हो झुर झुर बहे रामा झुर झुर बहे रामा पुरबा पवनवा झुर झुर बहे रामा पुरबा पवनवा अहिरे बे